presented by Radhe Films. लहंगा पहिर के करत बाबा लह जनतानी सनिया के माल हो सनिया के माल हो लहंगा पहिर के करत बाबा लह जनतानी मिथल सभा के माल हो सभा के माल हो तनी तनी बाटे ई सबके तनी तनी बाटे ई सबके लागे कि तो कोटा के माल हो लहंगा पहिर के करत बाबा लह जनतानी से अमवा के माल हो Music director Tuntu Babu Salha Hajipur Baisali. Music director Tuntu Babu Salha. लहंगा पहिर के करत बाबा लह से अमवा के माल हो गावे के हरे ई मन रखने ई मन रखने ई मन रखने गावे के हरे ई मन रखनी सबके चटावे जवानी के चटनी जवानी के चटनी कबो देवे ओके कबो देवे एके हाँ हाँ कबो देवे ओके कबो देवे एके रोज रोज करावा कोई मारो लहंगा पहिर के करत बाबा लह जनता बानी संदीप बाबा के माल हो बाबा के माल हो लहंगा पहिर के करत बाबा लह जनता नी इमके सरा के माल हो Music director Tuntu Babu Salha Hajipur Baisali. Music director Tuntu Babu Salha. लहंगा पहिर के करत बाबा लह इमके सरा के माल हो नान्हे उमर के हवे ई खेलनी हवे ई खेलनी हवे ई खेलनी नान्हे उमर के हवे ई खेलनी केतना छाबाजी के ई हो त झेलली ई हो त झेलली माधो मनुष्य कर झाड़ी रे गरमी माधो मनुष्य कर झाड़ी रे गरमी एकरा चक्कर में लागल बुखार हो लहंगा पहिर के करत बाबा लह जनतानी ई रोहितबा के माल हो रोहितबा के माल हो लहंगा पहिर के करत बाबा लह जनता पानी ई सनिया के माल हो सनिया के माल हो तनी तनी बाटे ई सबके तनी तनी बाटे ई सबके लागे कि ई तो कोटा के माल हो लहंगा पहिर के करत बा